कित गए थे? बस कित्ते ना, जोनी उधर बैठा था। जोनी उधर तो पाछे बैठ लिए, पहले इस ढूंढ ने संभाल ले। मन्ने तो ठीक खड़्या दिखै है, किमे कोनी रे ढूंढ गए। मेरे कहण का मतलब समझ, मैं फर्राटा का जिक्र कर रही हूँ। सै किमे ध्यान में, किस टाइम आवै घरां, किस टाइम जावै, कित उठै, कित बैठै, कित खाए पी करै है, कौन से गेम करै है यो? पहली सुणी सुणी थी अक लुगाई कान भरया करै, आज आंख्यां देख लिया। क्यों कान भरै है? वो मेरा भाई सै, गेम करै सै, कामयाब हो ज्यागा। अक जळै है तू उसतै? अपने जब कामयाब होते ना, तो जळ्या नहीं करते, बल्कि खुशी होया करै। आज रात नै 11 बजे बड़्या वो घरां कनै, अर जब मन्ने उसतै नू पूछी ना, तू कित था, तो उसने बेरा के जवाब दिया है, तन्ने कोई मतलब नहीं है मेरे तै। अरे मैं आप बात कर ल्यूँगा, तू चिंता ना कर, जा डांगरां कर आ तू। मैं तो करूँगी, और कौन करेगा? आखड़े ना कर, तन्ने बेरा होगा दाऊँ मेरा। फर्राटा, के करै है? भाई, पाणी पीऊँ था। पाणी तो पाछे पिए, उरै आ, मन्ने तेरे तै काम था। बता भाई। काल तेरी भाभी नू पूछी, तू लेट क्यां तै आया? के जवाब दिया उसती तन्ने? भाई, तू सुणा, बाबू सुणावै, 100 बर सुणूंगा। उसका आकड़ के बोलण का कुण सा फर्ज बणै है? जिसी वा बोली, उसा मन्ने जवाब दे दिया। तन्ने बेरा है, बड्डी भाभी माँ बराबर हो है, अर तेरे फायदे खातर कहंदी होगी, तू लेट आया, अर तन्ने बताई भी कोनी, तू कित था, हैं? घणा बड़ा हो रहा है के? भाई, काल ग्राउंड में तै आऊँ था नै, जद दीपू मिल गया, उसका जन्मदिन था, वो ले गया अपणे गैली। भाभी तै या बात बताणी जरूरी समझी कोनी, तेरे तै बता ए दी। बात तो अधूरी रहगी, अगली बात तो बता, उड़ै तन्ने पिया खाई कोनी करी? अरे भाई, वो कसम कसम देण लाग गए, थोड़ी ही दे दी। दारू वाळा का यो काम हो है, तन्ने मेरी कसम लागै, तन्ने माँ की सूं लागै, दो पैग मार ले। अरे खिलाड़ी का चूड़ी बरगा सौदा हो है, एक बार जिस तरह मान ले दर्द हो गया, किमे दिक्कत होगी ना, पाछै उरै खुड पाड़ेगा। तेरे फायदे खातर कहूँ मैं। गलती होगी भाई। तेरे ऊपर सारे घर के गुदड़े लाद राखे सैं, किमे बण ज्यागा। क्यों बिरान माटी करै है? आज नहीं है गेम करणा तो मेरे गेल चाल पड़्या कर, खेत में काम करया कर, अच्छा लागै। छोड़ दे। ना भाई, गेम ए करूंगा मैं। गेम ए करूंगा। जा भैंसां नै पाणी तो मैं प्या दूंगा, अर दूध गरम करा पी ले। बकवास करै। देख लिया स्याणा, पवन देख ले किस तरह धमकावै था फर्राटा नै, जणू तो कोई इसका नौकर सै, सगा भाई कोनी नै। तेरे तो बहम हो रहा खामखा ही नै, भाई भाई है वो है। अर पवन इसा कोनी जिसा तू सोचण लाग रही है। भाई तो फर्राटा समझै सै, जिब्बे चुप रह गया। पवन के लक्षण सै भाई आळे? घणा मन में फितूर ना पाळै, बड्डा भाई बाप बराबर हो है, अर किमे गलती करेगा तो धमका भी देगा। असल बात तो या है, पवन करै जमींदारा अर फर्राटा लाग जाएगा नौकरी, या ही जळत सै पवन कै। करड़े काम हो गए भाई, तू तो माँ सै, तेरे खातर दोनों बराबर होणे चाहिए। मेरे खातर बराबर सै, पर पवन के मन में कोनी अक हम दोनों भाई बराबर रह जावां। वो जमाना जा लिया, पहले एक जणा घरां कमाई करदा अर एक जणा फौज में कमाई करदा। जमाना वो ही है, तेरे बरगी खराब कर रही है। मैं साची कहूँ सूं, इब तो धमका दिया सै, अर आगे जे पवन नै किमे कह दी ना, तो मैं न्यू कह दूँ, फर्राटा नै सामी हो जाइए बेटा, कोई डरण की जरूरत कोनी, बरोबर या गुस्सा सै। सही चाल रही है, ये सिखाइए, पाड़ दे घर नै पहले ही बसण तै। क्या की टेंशन होगी तू? टेंशन तो सच्ची हो रही है, मन्ने तो डर लागै है। क्या? वो आपां खुलेआम मिलां हां, बाहर भीतर जावां हां, कदे काल नै कोई दिक्कत ना हो जा। पहली बात तो या दिक्कत के होगी, अर दूसरी बात, जो हो भी गई तो उसका सॉल्यूशन है अपणे धोरै पहली तै ही। के सॉल्यूशन है? तू नू कहती मैं एलएलबी करूंगी, तन्ने लागा कोनी बेरा? गवर्नमेंट ने बणा राख्या लिव इन रिलेशन। सही कहवै है, या बात तो मेरे ध्यान में ना थी। हाँ, या जणू तो लेटेस्ट न्यूज़ है, तन्ने इब बेरा लाग गया। अच्छा, नू बता, तू फ्री कद है इब? फ्री, फ्री हूँ मैं तो, बताओ। फिर ठीक है, 4-5 दिन घूमण चालांगे। मन्ने घर कह राखी कि मेरा कंपटीशन आ गया। इब तो मन्ने भी डर कोनी बाहर जाण में, इब तो कागज बण जाएंगे अपणे। पहला कागज आळा काम करो, फिर चालांगे। यार, मौसी आळा छोरा लाग रहा कोर्ट में, समझ में कोनी आ रही, उसतै बूझूं के किसे अननोन पै बूझूं? ना, अननोन तै बात करियो, मौसी आळा तो घरां बता देगा। अरे ना, खास है फ्रैंक, हाँ, सारा बेरा उसनै मेरा, तेरा भी बेरा। किमे ना कही उसने? ना, मैं घाटे बात छुपा के राजी हूँ किसे ते भी। बाबू, इतना करड़ा ला रहा, इसका रंग तारैगा के? तन्नै तो शर्म आंदी कोन्या। मोटरसाइकिल नै कै दिन हो लिए नू की नू खड़ी नै, ये कपड़ा तू नहीं मार दे? बाबू, मन्नै तो चलाणी कोनी है, अर तू तेरा शौक खातर ले रहा है, तू मारया कर कपड़ा। ओए, थारी लड़ाई बंद करो। बाबू, मन्नै 5000 रुपये चाहिए थे। मैं के गोज में धर रहा हूँ छोरी, अलमारी में धरे हैं, जा ले जा। बाबू, धरे तो हैं, मन्नै भी बेरा है, पर आप तै पूछना भी तो जरूरी है। तेरे तो खेल। पूछै सै। माँ, रुपये चाहिए थे मन्नै 5000। क्यां खातर? क्यों? सौ ढाल के खर्चे हो हैं, के बात होगी? सारी तेरे तै बूझ के करेगी के खर्चे? तो फिर भी बेटी सै मेरी, अर पूछ्या करूँ पीसे दे जिद, क्यां में चाहिए हैं? माँ, कॉलेज में चाहिए हैं, मैं भी किते नाजायज ना खर्चा करूँ। तू इस ताईं क्यों सफाई देण लाग रही सै? मन्नै बूझी सै बस। थमनै तो वा बात कर दी, बिन बाप का बेटा बिगड़ै अर बिन माँ की बेटी। फिर मैं तो जीऊँ हूँ, मरी तो ना हूँ बे। कहावत मन्नै भी घणी आवे सै, भैंस ब्यावै अर काटड़ा रिक्कै। क्यों? कमाणिया में, खर्चणिया में तेरे के दर्द हो रह्या सै? क्यां तै? थारे एकले की बेटी है के? मन्नै जाम राखी सै, 9 महीने बोझ मरी हूँ मैं भी। माँ, तेरी बात तै लागदा तो कोनी मैं तेरी बेटी हूँ, तू तो दुश्मनां जिसा व्यवहार करे मेरी गेल। 5000 रुपये के मांग लिए, तन्नै तो भाषण देना शुरू कर दिया। ए बेटी, मन्ना सुण उसकी, जा ले जा, मैं अपने आप देख लूंगा इसनै। माँ, तू तो कदे कॉलेज में गई कोनी, तन्नै तो बेरा है, 24 घंटे खेतां में जाड़े पाड़े हैं। कॉलेज में के बेरा फार्म भर दिए हो अर उनकी फीस लाग दी होगी। तो फिर पूछिए तो सै, बताण में के जा था बता। फिर ये तेरा बाबू नै सर पर बैठा राखी सै। ज्ञान की देवी। कित नै सर पर बैठा राखी? एक एक अक्षर लिखांगे, ओड़ै जरूरत पड़ेगी, ओड़ै 5 रुपये लाग्गे, ओड़ै 10 रुपये लाग्गे। अरे ठीक सै, थमनै जो करणा हो बालक पढ़ाणे हैं ना तो खर्चा भी लागेगा। बोल भाई डिम्पल, के काम आया था? काम तो के आया था ताऊ, जबान तो कोनी पाटदी, के कहूँ? क्यों, जबान क्यों नहीं पाटदी? के दूसरा सै? दूसरा तो कोनी, इस फराटा नै समझा लो थोड़ा बहुत। मन्नै के कर दिया? भाई, खानदान घर का बालक, घर क्यां की इज्जत बाहर नहीं उछाल्या करे। डिम्पल भाई, मन्नै मेरे छोरे पे मेरे खुद तै ज्यादा विश्वास है। तन्नै इज्जत की बात कही है ना, साफ साफ बता, घुमावै ना बातां नै। ताई, बातां नै कोनी घुमांदा, मेरे ती बालड़ बतावै था, ये तीन छोरे थे अर एक छोरी गेली हंस हंस के बताण लाग रहे थे। अरे ओ, देख माँ के गू भरया इसके दिमाग में। वा भाभी है मेरी, पोल्लू का रिश्ता कोनी कर राख्या, वा मिलण आ रही थी। तो फिर वो मन्नै गलत बतावै था भाई? गलत ए बतावै था, क्यों किसे जब मान ले बाबू मेरी जगह कोई और हो। भाई, के बात होगी? कोई बताओगा मन्नै? बात के बताऊं भाई, मन्नै बदनाम करदा हांडै यो, नू कह तेरा किसे छोरी गैल चक्कर है। डट जा तू एक बार, खड़्या हो रे। घणी चर्बी फिर रही के? हैं? भाई, रोळा ना करे, अपणे घर आ। ना, मतलब के है तेरा? अरे मारे क्या तो है? तो मेरे भाई की बदनामी क्यों करा है हो? सुणना कोन्या जी यो, इस ताईं भी किसे नै बताई है, जब आया होगा यो थारे धोरै। चल छणा, कोई कुएं में पड़ो, कोई झीरे में लिकड़ो, चल, भलाई का जमाना है ना रह गया। आड़ै ना आजिए दोबारा, ना काट के दाब दूंगा, बेशरम। अरे बाहर नै फंस गया तो मैं दाब दूंगा। अरे रहने दे, क्यों रोळा करो हो? फराटा, वो तो मन्नै जाण के धमका है कि या बात कदे बिखरे नहीं। अर मन्नै सच सच ए बता, के बात सै? अरे भाई, तू भी मेरे पर शक करेगा? तेरे तै तो या उम्मीद कोनी थी। भाई, मैं अपने कर्तव्य नै लेके निष्ठ हूँ। जब तक कामयाब नहीं हो जांदा, इसी उसी किसी चीज पे भी कोनी निगाह टेकूं। बस ठीक सै, तू तेरे पैरां पे है ना? हाँ। जा कर ले काम। जा रोटी घाल दे उसके। आगे ना ले। श्याम नै मेरा फोन क्यां तै ना ठाया? अरे यार, मेरी ट्रायल थी कल दिन में, फिर थक रहा था तो घर आंदे ए सो गया। मेरा जी ना लाग रहा तेरे बिना। अरे तो फिर डर के है, जब भी तेरा जी ना लागे तो सीधा मिल्या कर, फोन ना मिलाया कर। फिर भी फोन तो। फिर भी फार भी कोनी, सारी बहानेबाजी छोड़, इब अपने कागज बन रहे हैं, कोई घबराने की जरूरत नहीं सै। वो तो है, फिर मिलण भी तो जब ए आऊंगी जब फोन ठाओगा। मन्नै के बेरा तू कड़ै है कड़ै नहीं। दे दे यार एक आधी बार सरप्राइज, सीधी प्रकट हो जा विष्णु भगवान की ढाल। भगवान कोनी मैं, मधु हूँ। हर चीज मैनेज करके चालनी पड़े है। हाँ। किस तै बात करे है? माँ, मेरे फ्रेंड तै बात करूँ हूँ। एक बार मेरी माँ तै बात करूँ मैं, फिर करूँ तेरे धोरै कॉल। हाँ। तू कौन सी फ्रेंड तै बात करे है? कौन सी तै ना, कौन सा तै? फराटा तै बात करूँ थी। छोरा तै? हाँ। तेरा बाप नै बेरा पाट्या ना, तो तेरी घेटी में गूठा दे देगा। माँ, जा तू मेरे बाबू तै बात कर ले। खुले विचारां की हूँ मैं, अर मेरे बरगा मेरा बाबू है। आए, तेरे तो शर्म लिहाज, डर भय किसे का जमा ए कोनी। डर किस चीज का माँ? रिलेशनशिप के कागज बनवा राखे मन्नै। कागज? हाँ। ये किसे कागज हों सै? इन कागजां के जरिए छोरा और छोरी कित्ते भी आ जा सकै, कित्ते भी घूम फिर सकै हैं, उननै कोई कुछ नहीं कह सकता। हे भगवान, जमा नाश हो लिया दुनिया का। तेरे तै तो के बात करनी सै, तेरा बाबू तै ही बात करूंगी। जा, बाट देख मेरा बाबू भीतरी। ये चश्मे साफ करना तो रहण दो, न्यू करो, जहर लियाओ, खा पी के दोनों जणे मर जावांगे। क्यों मरै मेरे दुश्मन, हमनै के कर दिया इसा? तो किते मुंह दिखाण जोगे तो ना छोड़े इस छोरी नै, मरां नहीं तो और के करां? वो हम पुराणे टाइम में एंटीना नहीं छेड़्या करते, अर वो कई हाण में चैनल पकड़्या करता। क्यों डाल बातां नै घुमाण लाग रही सै? जो बात सै वा बता दे नै। तो सुन ले फिर, वा छोरी वे कागज कुगज के कह थी, वे रिलेशन रालेशन के हो सै, मन्नै तो ना बेरा, वे बनवा री सै, our new कह थी, किसे छोरे गेला रहो, किसे गेला बात करो, हैं? ये किमे बात होई? अरे क्यों टेंशन लेण लाग रही है तू खामखा? मेरे तै बूझी थी छोरी नै, अक बनवा लूं, जब मन्नै कह दी थी बनवा ले। अर आजकल तो चल रहा सै। किसी बात करण लाग रही हो? थारी छोरी किसे छोरा तै बात करे है अर उसका गेला रहो है, थारा कोई फर्क ना पड़े। किसे बाप हो तम? तू मन्नै एक बात बता, काल नै मधु का ब्याह करांगे, 15-20 लाख रुपये खर्चा होगा कि नहीं होगा? अरे, कागज तैयार हो रहे सैं, दोनों राजी बाजी रहेंगे तो इनका ब्याह करवा देंगे। अर सरकार नै तो या सुविधा दे रखी सै, हल्दी लागे ना फिटकरी, इनका ब्याह हो जाएगा अर पैसे भी ना लागे। इसमें हल्दी फिटकड़ी आली कौन सी बात सै? बात सै मान सम्मान की। एक तो अपणले टेम थे, थम ल्याण जाया करदे नै, तो थमनै देख के लुक जाया करदे, इतनी शर्म आया करदी। अर ईब थम बाप हो के ये कहण लाग रहे हो कि कागज मन्नै तैयार करवाए सैं। या बात तो मैं तन्नै समझाण लाग रहा सूं। वो टाइम और था, इब जमाना बदल रहा है अर आदमी नै जमाने गैल चालना चाहिए। अर या परंपरा तो विदेश में बहुत पहलां चालती आ रही सै, अपणे देश में इब आई सै। स्याणा, मैं छोटी सी थी ना, जब मेरा दादा एक बात सुणाया करदा, उस टाइम तो वा बात मेरे समझ में ना आई, फेर इब आवै सै। न्यू कह्या करदा, खान पान पहरान बदल गे, ना कुल की रीत रहेगी। भाण भाई के चलें मुकदमे, या बिगड़ी नीत रहेगी। एक बाप अपणी बेटी नै जो ये शिक्षा देण लाग रहा है, तो अपणी सभ्यता और संस्कारां नै कौन बचावेगा? अर स्याणा, जीण जरूर लाग रही, फेर यो कोई जीणा कोनी। बस घुटूं सूं मैं ये थारी बात सुण के अर उस छोरी की। तेरे दादा की बात तो मन्नै सुण ली। मेरा दादा बेरा के कह्या करता, ढोल पसुर नारी, तीनूं उत्पीड़न के अधिकारी। के ताड़े तै खड़ी हो जा, नहीं मार मार जूत खाल तार दूंगा। ये ज्ञान मेरे तै मत दिया कर, कई बै कह रखी तेरे तै। स्याणा, मार लियो चाहे, मैं पिट ल्यूंगी। फेर एक बात जरूर कहूंगी, बेटी हो है काची माटी की ढाल, उसनै आपां जिसा आकार द्यांगे नै, वा उसे में ढल जाएगी। अर थम ये गलत संस्कार देण लाग रहे हो उसनै, अर इसका परिणाम बहुत बुरा होगा। सोच लियो या बात। तन्नै कह ली अर मन्नै सुण ली। ये चुपचाली खड़ी होकर जाती रह तै। चले। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। स्याणा, एक बात कहूँ, अगर गुस्से में ना हो तो। न्यू के पागल कुत्ते नै पड़ रखे हूँ, गुस्से में होऊंगा? बता के बात सै? स्याणा, फराटा बाहर तै ही फोन पे किसी तै बात करे था, और जहाँ तक मेरा आइडिया है ना, किसी छोरी गेल्या ही बात करे था। और आपां तो इस दौर तै गुजर रहे हैं, आप समझ सको हो। स्याणी, डिम्पल अपणे घर ना आया अर मन्नै वो धमका दिया, लेकिन आज तू फेर बतावै है, वो बात करे था। तू चिंता ना करे, मैं संभालूंगा छोरे नै। चाल के रहा है। स्याणा, तेरा भाई बराबर का हो रहा है, उसनै बैठा के आराम तै पूछ लिए प्यार तै, हाथ ठाण की जरूरत नहीं है। अर जै उसनै हाथ ठा दिया ना, तो अपनी इज्जत कितै नहीं रहेगी, माटी मिल जाएगी। अर मैं तो आप तन्नै कहूँ, जै छोरी जात की है ना, तो बेशक तै ब्याह कर दिए। अर यो गेम करण लाग रहा, माँ बाबू नौकरी के सपने देखण लाग रहे, उसका के? अर जै दूसरी नौकरी लाग गई तो उसका के करोगे? इसके भाग में होगी ना तो मिल जाएगी। आपां भी तो खूड पाड़ां हां, यो भी पाड़ लेगा। ये फेर समझाऊं प्यार तै, अर बाकी आपकी इच्छा। मैं के पागल थोड़ी हूँ, तन्नै मेरे तै इसी इसी बात बताई है ना, मेरे कानां के कीड़े झड़ गए। बहुत समझदार है तू, ना तो हो सके है मैं जांदे उसकै है ना दो चार थप्पड़ मारूं, लेकिन आराम तै बैठ के माँ बाबू नै बोल लूंगा अर प्यार तै पूछांगे। हाँ। ठीक सै। ठीक। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। राटा, मैं तेरे तै एक बात पूछूंगा, झूठ ना बोलिए। दो पूछ ले बात तो यार भाई, आज तक झूठ बोली भी तेरे तै कदे? अर बोलणी ए क्यूँ झूठ मन्नै? तन्नै कसम लागै माँ की अर बापू की, किसी छोरी तै प्यार करै तू? सच्ची बता। भाई, बताणा तो कोनी चाहूँ था, पर तन्नै कसम भी किन की दे दी, जन्म देण आले की। इब तो मैं चाह के भी कोनी छुपा सकता। मैं एक छोरी तै प्यार करूँ हूँ अर उससे तै ब्याह करणा चाहूँ हूँ। देख ले, मेर ले थी ना इसकी, के गुल खिलाए इसनै। फिर के लेके भाज गया? बता दी नै अक मैं एक छोरी तै प्यार करूँ हूँ। कसूर तो जिब था, यो बिना बताए अर किते लेके चल्या जावै उसनै। बस या ए कसर रह रही है, या और पूरी करा दो। अरे तो बड्डा भाई, तू प्यार तै क्यों नहीं पूछदा? तन्नै भी नेमां धरणी चाहिए। माँ, आज तो यो झूठ बोल्या करदा। डिम्पल आया था ना, वो सच्चा था। उस दिन मन्नै घर की, चुप, बोलो ना। उस दिन मन्नै घर की इज्जत बचा ली। अर मेरा नू और मुँह फूक दे। वा कित की सै, कौन सै, उसका बाप का नाम के सै? कलानौर की भाई, उसका बाप का नाम कुंडू है। अरे उनका घरक्यां नै बेरा सै के नहीं? मन्नै के बेरा इस बात का, इसका तो अगली जाणे। मेरी बात सुनो, या इज्जत बचाणी है ना, तो अगले जाके बात कर ल्यां, अर ये फेरे फिरवा दो ना, यो तो सारां नै मरवावैगा। शर्म तो सै कोनी। अरे एक भैंस में तू काढ दिया, तेरे खातर धीणा बांध राख्या है, अर तू ये गुल खिलावै है। मेरा जी तो इसा करै तेरी मार मार के खाल तार ल्यूं। तावळ कर बेटा, सांटा ले ले। तो सांटा काम कर दिया मैं इसनै। फिर थम, तू अर तेरा बाबू जाके उनकै बात कर आओ। जा खड़े हो, चल भीतर। यो बणैगा खिलाड़ी। जे खिलाड़ी बणे थे ये। बराबर के छोरे नै न्यू कोनी कही करै। बेहूदी, तन्नै तो घर का नाश कर राख्या है। नहीं यो बिगड़ जा, इसकै आगै तो फिर जा है। यो सही लागै है अर यो गलत लागै तन्नै। मैं के और ढाळ कहूँ सूं, मैं तो न्यू कहूँ बराबर का हो रहा है, किमे कर बैठेगा। आजकल जमाना कोनी भाई बराबर का छोरे नै किमे कहण का। मेरे बापू को पाणी घाल दे, नहा लेगा। अरे हम जा आवां। हाँ बोल, इब के कह थी? मेरे भाई का फोन आया था। अच्छा, के कह था? ठीक तो है रिश्तेदार? नू तो ठीक सैं सारे। फिर मधु खातर एक छोरा बताया सै। फिर किसा एक छोरा बताया मेरा मामा नै? अरे बाबू, तू बात कर लिए अर देख आइए। सरकारी नौकरी लाग रहा है अर स्याणा 70,000 रुपये तनख्वाह ले है। अपणे बाप का इकलौता बेटा है अर 10 किल्ले बांडा हैं। सब क्याहें की मौज सै, किम्मे कमी कोनी, ना छोरे में अर ना घर बार में। फिर तो सही है बाबू, अपणा मधु बेबे ना मौज करेगी, किसी प्रकार का दुख ए कोनी। क्यों एकला सै? के सोचण लाग रहे हो स्याणा? मैं थारा आगा हाथ जोड़ू सूं। जिस लैन पे मधु चालण लाग रही है ना, इब्बे तो किसे नै बेरा है इन बातां का, अर किसे नै ना बेरा। घर की इज्जत बची बचाई रह जाएगी। मान जाओ। मधु ए, हे मधु। हाँ बापू। बेटा, तू एक काम कर, वो छोरे के जो रिलेशनशिप के कागज बनवा रखे हैं ना, उन्हें पाड़ दे, भूल जा। क्यों बाबू, के हो गया? माँ बाप हमेशा बालक के भले के बारे में सोचा करें। तेरी माँ तेरे खातर एक रिश्ता बतावै है, सरकारी नौकरी लाग रहा है। तो एक काम कर, उस छोरे नै भूल जा, जिंदगी बन जाएगी तेरी, राज करेगी। ठीक सै बाबू, जिस ढाल थम कहोगे मैं नुए कर लूँगी, और उसका नंबर भी डिलीट कर दूँगी अपने फोन में तै। गर्व सै मन्नै तेरे ऊपर, भरोसा था अक तू मेरी सारी बात मान लेगी। देख्या, कहण ते मानगी ना। पहचाणे कोन्या जी, कड़े तै आए हो? आप कोन जाणदे जी, हम तो सुई तै आए हाँ। अर म्हारा छोरा अर थारी छोरी एक दूसरे तै प्यार करै हैं, अर हम न्यू चाहवां हाँ इनका ब्याह हो जा। किस सोच में पड़ गए? एक बार छोरी तै बूझणी पड़ेगी जी, मन्नै तो नुए ना बेरा कहाणी के है। मधु है? हे मधु। हाँ बाबू। किस छोरे तै प्यार करे तू? मैं तो किसे तै प्यार ना करदी बाबू। आप क्यां तै नाटो हो जी, झूठ बोलण लाग रहे, पलटण कोन जाणदे आप? बाबू, मन्नै डरदी नै तेरे तै एक बात कोनी बताई। फर्राटा मन्नै ब्लैकमेल करण लाग रहा है। एक दिन उसने मेरी चाय में नशे की दवाई मिला दी अर फिर मेरी वीडियो बना ली। खड़े हो उड़े तै। तमने शर्म आवै सै? रिश्ता लेके आए हो सो तम? थारा छोरा तमारी छोरी ने ब्लैकमेल करण लाग रहा। के सोच के आए तम? या बात तो कोन बताई म्हारे ती। तो मेरी छोरी झूठ बोलण लाग रही सै। बात सुन लो दोनों जने, किसे नहीं छोड़ूं। थारी वा खराब माटी करूंगा, अक थारे समझ में भी नहीं आवै थारे गैल के बणी। खड़े हो। आए सैं चाल के, मैं बताऊंगा इब किसे की छोरी की इज्जत गैल खेलण का के नतीजा होया करे। बाबू, तन्नै मेरी एक्टिंग किसी लागी? बॉलीवुड में ऐश्वर्या राय अर हरियाणा में मधु, इनकी कोई टक्कर थोड़ी ले सकै सै। तन्नै बेरा है, मन्नै इनतै या बात क्यों कही? तेरे ब्याह में जितना भी खर्चा लगाऊंगा ना, इन धोरै लूंगा, ये देवेंगे। बाबू, सच में तू तो तेज खोपड़ी का आदमी है। मधु, तन्नै के करया यो? जो थोड़ा रुक के न ब्याह करना था तो मेरा मुंह माथा फूक देंदी। मेरे माँ बाप घर ने बुला के न फेर उनकी बेइज्जती करने की के जरूरत थी? बेइज्जती के लायक हवे। नू किस तरह बोले तू? सही बोलूं हूँ मैं। अरे काल तक तो तू मेरे पे मरया करदी, आज तो ढंग से तो बातें ना कर रही, के जी में आगी तेरे? वो टाइम और था जब मैं तेरे ते प्यार करया करदी, इब टाइम बदल लिया, भूल जा यार मन्नै। मधु, दिमाग खराब ना करे, नहीं मेरे मुंह तै किमे सुन लेगी। के सुनावैगा तू, सुना। मैं केस कर दूंगा तेरे पे, लिव इन रिलेशन के डॉक्यूमेंट्स अपने। बहम है यो तेरे, अक डॉक्यूमेंट्स हैं, कित सैं वे? तेरे पे हैं, और चुपचाप दे दे। मेरे धोरै तो उनकी बचेड़ी राख भी कोनी, उन्हें तो फूके कई दिन हो गए। मधु, गलत करण लाग रही है। सही है इब करया मन्नै। मैं तन्नै देख के छोड़ूंगा। वो तो वक्त बतावैगा कौन किसने देखेगा। लिकड़ आड़े तै। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। हनुमान है, ओ हनुमान है, ये है जी वे, मेरी छोरी ने ब्लैकमेल करण लाग रहे। अर यो सै वो छोरा। अरे बेशरम, किसे की भाण बेटी की वीडियो बना रहा, थोड़ी बहुत भी शर्म कोन तेरे? मन्ने क्यां की वीडियो बना ली जी? हमने तसल्ली कर ली जी, म्हारा छोरा की कोई गलती कोनी। अरे तो इनने झूठा केस करया के? आपकी छोरी कौन उड़ान लग गया? झूठा ए है जी। फिर जी इनके इतने दिन बाद कुकर याद आई? तू तो बोल रहे मन्ना, छोरी की इज्जत की माटी पीट दी तने, ये वायरल करने की धमकी देने लग रहा है। अरे बेटा। इसा किम्मे कोन जनाब, मैं इसा कुछ भी कोन, झूठा केस करे मेरे पे। झूठा केस है अक साचा, वो तो थाने में बेरा पटेगा। उड़े लागे हैं तेरे सोट, अपना आप सारी सच्चाई उगल देगा। फराटा, अगर किमे बात सै ना, तो बता दे, तेरा भाई संभाल लेगा। भाभी, म्हारे में कौन सी जबरदस्ती आली बात थी? हम तो दोनों आपसी में सहमत थे, लिव इन रिलेशन के कागज भी बनवा राखे हमने तो। वो कागज दे फिर, ल्या। ई भेजूं ना। भाई, मैं अभिमन्यु की ढाल चक्रव्यूह में फंस रहा हूँ। वे कागज भी भरोसा करके मन्ने इनकी छोरी ते दे राखे थे, और इब जब मन्ने मांगे तो बोले उनने तो जलाए बहुत दिन हो लिए। यो के मतलब होया? देख लिया जनाब। म्हारी मोगरी, म्हारी मूंज। सारे सबूत खत्म कर राखे माँ उसने। देख राख्या है, मुजरिम होया करे ना, वो नुए बात बनाया करे। देखो जी, एक हाथ तै कदे ताली नहीं बाज्या करे, दोनों हाथ धुए धुया करे। अगर म्हारे छोरे का खोट सै ना, तो फिर इनकी छोरी का भी खोट सै उतना ए। सरासर झूठ बोलण लाग रहे सैं जी ये। तम एक बात बताओ ना जी, बिना अनुमति के तो कोई सांस भर के देख भी कोन सके। अर ये के कहें, वीडियो बना ली, बात तुरंत ही पुच गई। फिर देओ ना सबूत तो, कड़े सै? जनाब, क्यों माथा मारण लाग रहे सो? साहब, आप समझदार सो, भाण बेटी तो आपके घर में भी होगी, इसा काम के होया करे है? और साहब, एक काम कर लेंगे, हम थाना में लियावांगे, तम चलो। ना, थाना में मैं ले जाऊंगा। ना जी, न्यू क्यूकर ले जाओगे? अरेस्ट वारंट है आपके धोरे? रुक जा, कानून का घालण लाग रही। बेटा, सही ए तो कहण लाग री, कोई कागज पत्तर कोनी इनके धोरे। अर ये पकड़ना। अगले ने दरखास्त दे राखी है, अर हम इन्हें थाने में पेश करना पड़ेगा, ऊपर तै ऑर्डर है, सुन गई? अर चल। ना, मैं ना जाण। ताई छोड़ दे, मजबूर ना करे लेडीज पुलिस बुलाण पे। माँ, तेरा बेटा गलत कोनी, मैं आ जाऊंगा। बेटा। कोई बात कोनी। आ जाओ जी। बेटा, मेरा मन न्यू कहवै, फराटा ऐसा गलत काम नहीं कर सकता। मन्ने विश्वास है मेरे बेटे पे। छुटा ले ना बहू ने, पुलिस आले मारया बहुत करे। हाँ, स्याणा। के बेरा कितने को मार देंगे छोरे। स्याणा, के सोच में पड़ गए, जाओ ने। गुंजन, तू माँ ने भीतर ले जा। मैं चलूंगी। मेरी बात सुण एक बार। माँ। न्यू सीधा कोन चल्या जाया करे। उड़ै आदमियां का काम सै, अर ये ले आओगे। वो डिम्पल नहीं है, उसका भाई वकील है। चलो बात करांगे उससे। स्याणा, गांव के सरपंच ने भी ले जियो। ठीक सै, सरपंच से बात करांगे। कर लो कुछ ना कुछ, पर ले आओ फराटा ने घरां। ठीक सै, चल बाबू। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। क्यां तै राह रोक लिया, ध्याड़ी जावां थे। बेटा, एक छोरी ने फराटा पे केस कर दिया और फराटा ने पुलिस ठा लेगी। फिर मैं के करूं? थारा यो दादा रहा है, छुटवा लिया होगा। झूठा केस करया है भाई, हम गलती मानां हां। वो दिन तने कही थी ना समझ जावां, तो आज या नौबत कोनी आवै। ओ भाई, हाथ मैं जोड़ूं, थम जाओ आड़े तै। डिम्पल। क्यों शुभ काम में देरी लगाओ? तेरा भाई वकील है, केस लड़ लेगा और फराटा निर्दोष है। यो तो मन्ने बेरा है निर्दोष सै। वो दिन कही कोन थी, के बोले यो? मुंह पर रैपटा मारया मेरे, बोला घर तै लिकड़ जा। कुणबे का था, ज्यां तै गया था मैं इसके धोरे। हाथ ना जोड़े, गलती किसे ते भी हो जा, लेकिन जो कहे ना, वो मान लेनी चाहिए इंसान ने। डिम्पल, तेरे सिवा म्हारा कोई साथी कोनी, अर तेरा भाई ए फराटे ने बाहर ल्या सके है। भाई, वकील तो हम और भी कर सकां हां, लेकिन न्यू कह्या करें अपना मारे छां में गेरे, थम अपने हो। वो दिन मन्ने करया, मन्ने न्यू सोची डिम्पल और गाम में बतावेगा, उसकी उड़ेगी। बस और मेरा ऐसा कोई इरादा कोन था अक तन्ने गलत साबित करूं। अरे किसे और ती बतानी होंदी तो मैं घर ने कोन जांदा, तेरे धोरे न्यू ही आया था, गाम में दू दू ना हो। पिछली बात तो माटी गेर डिम्पल, जो म्हारे में बीत रही है उस पर ध्यान दे। स्याणे, मान भी जाओ, इज्जत अपनी ए जागी, परिवार का काम है, कर लो जेठ जियां तै बात। ठीक सै भाई पवन, करूँगा मैं भाई तै बात, के रहगी? भाई, यो स्यान तेरा जिंदगी भर नहीं भूलांगे। स्यान किस बात का है, घर का काम है अपने, तू टेंशन ना ले, बाइज्जत बरी आओगा वो। ठीक सै, आ जाओ बाबू। मेरे भाई ने बचा ल्यो जी, जेल हो जाएगी ना तो उसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी। मैं थारे पाँव पकड़ूं। ये मेरे हाथ में कुछ भी कोन्या, बात आगे जा ली, इब तो जेल होगी उसने। बात सुणो, थारे हाथ में सै, जै मधु गवाही दे दे तो फराटा छूट सके है। फिर इसमें मेरा के फायदा होगा? मैं भी एकलम नुए बतलाऊं थारे तै। नू कहा करें, हे लक्ष्मी माता, सब कुछ आपसे ही आता। आप जायज से करके ना बता दो, हम देण नै तैयार सां। बात सुन ले, न्यू मत सोचिए मैं अपनी इज्जत का सौदा करूँ सूं। थारे भाई की भी जिंदगी का सवाल सै। 25 लाख रुपये लागेंगे, मैं कह दूंगा मधु नै, म्हारी छोरी दे देगी गवाही। यो एहसान थारा जिंदगी भर नहीं भूलांगे। तड़कै 10:30 बजे 25 लाख रुपये कित देणे, मन्नू बता दो। फोन करके बता दूंगा। अर बात सुन लिए, इस बात का किते जिक्रा मत कर दिए, ना तो छोरे गैल गैल तेरे ऊपर भी इसा केस लगा दूंगा अक जिंदगी भर सड़ेगा। आगी समझ में? आगी। आदमी दिमाग तै काम ले ना बेटी, बेरा ना के का के कर सके है। सही कहा बाबू। सही पेंडा छूट गया अपना। बात हुई थी उसके भाई तै। कल 25 लाख रुपये दे सै। हैं? देखा ना बाबू, कोई वीडियो भी ना थी। डराने थे, डर गया अगले। बकरी की ढाला मैं मैं करा था, पाँ पकड़ा था, अक म्हारी इज्जत नै बचा ल्यो। सही जाप्ता बांध दिया। माँ। हाँ? तू भी खा ले रोटी, देखण लाग रही टुकर टुकर। ना ना, मैं पाछे खा लूंगी, तन्ने बेरा ही है, थारे खाए पाछे खाया करूंगा रोटी तो। हाँ, सब्जी भी कसूती स्वाद बन रही है। अच्छा। अक बेरा ना मन्ने बढ़िया लागे सै, क्यों रुपये आण लाग रहे सै। खुशी की मारी बढ़िया लागे बाबू। बस बेटी, घणी ए लाग ली बढ़िया। आज आखिरी बार खाओ मेरे हाथ तै। ए बकवास करण लाग रही सै। मैं तो बकवास ए करूँ। न्यू बताओ, आज उनके रुपये खाओ, तड़के किसे और के। आत्मा ना रोंदी के थारी? किस तरह जमीर मान गया किसे के हराम के पीसे खाण खातर? अरे रुपये आणे चाहिए, इबे हराम के हो चाहे हलाल के, के दिक्कत सै? बाबू। हाँ, कोई दिक्कत कोन्या थारे तो, बहुत खा लिया हराम का। माँ, के मिला दिया था रोटियां में तने? जहर। अर क्यों मिलाया है? ताकि मैं थारे बरगी गंदगी नै इस समाज तै मिटा सकूं। अर यो दृश्य मैं एकली ना देखण लाग रही, पूरी दुनिया देखण लाग रही है लाइव। शर्म आणी चाहिए थमनै। अर मन्नै तो खुद पे इतनी शर्म आण लाग रही है अक मैं तेरी माँ और इसकी घरआली सूं। अरे घिन है मन्नै तेरे पे भी, अक तन्नै मेरी कोख तै जन्म लिया और थारे तै तो इतनी नफरत है। माँ। एक बाप अपनी बेटी नै बहुत बढ़िया शिक्षा दिया करे और तू इसनै गलत राह पर चलाण लाग रहा है, लोगां नै लूटण लाग रहा है। किस किस की घेटी तार के खाओगा नू? और आज मन्नै इस बात का दुख कोन्या अक मन्नै थारे तै जहर दिया, मारया, बल्कि खुशी है कि कोई निर्दोष और ना फंसे थारे जाल में। उस छोरे की तो जिंदगी खराब कर दी तुमने, और तो बचे रह जाएंगे। हे भगवान, मन्नै माफ करिए, जो मन्नै सही लाग्या वो मन्नै कर दिया, पर इनके कर्मां की सजा या ही थी। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। राम राम जी। वीडियो देख ली होगी, अपने समाज में इस तरह घटित होने लग रहा है। देखो, बोला खान पान पहरान बदल जाना, कुल की रीत रहेगी। आंटी ने वीडियो में बतावे थे एक डायलॉग में, अरे अपने माँ बाप ने बेरा हो के अपना बेटा किस लाइन पर चल रहा है। जिब ये सरकार ने अनुमति दे रखी है, वो के कागज, कौन से कागज हो भाई ये? Live in relation. ये कागज बन ज्या हैं। और मान ले किसे बात नै लेके बिगड़ गई, या जिस तरह स्वार्थ में दूसरा मिला है भाई सरकारी नौकरी आला, तो आप उसनै क्यों घलवाओ हो? क्या या गलत नहीं है? और जिस तरह छानबीन करनी चाहिए भई कौन निर्दोषी है और कौन दोषी है। खास तौर पर मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है इन महिलाओं तै, देखो, आप इस तरह मत करो। जिब किसे का बेटा घर तै जा है ना, और उस घर कै ताला लाग्गै है, महसूस करो वा कितनी बड़ी घटना है। और इस तरह घटना अपने समाज में घटित होण लाग रही है, उसनै देख के हमनै या वीडियो बणाई है। और इस वीडियो नै शेयर कर दियो भाई, लाइक कर दियो और कमेंट कर दियो। तो हमनै किसी लागी जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणा।